एज अ कलाकार एप्रिसिएशन सिर्फ होथे जनता के ताली और जनता के लाड दुलार। तो आज तीसरा दिन है, मैं श्याम टॉकीज हूँ, मैं नहीं बता और ऐसे ऐसे लोग कमेंट करत हे मोर अभिनय में, मोर अभिनय ला, जवानी जिंदाबाद के फिल्म, पूरा कंप्लीट फिल्म ला, अलग अलग किरदार जो निभाए हैं पूरा कलाकार मन, मतलब अतका अच्छा अच्छा कमेंट लग के एकदम दिल से बहुत अच्छा लगत है। धन्यवाद करना चाहत हूँ मैं सबो झन ला कि ये फिल्म ला अतका प्यार आप मन देवत हो। और मैं निवेदन करूँ, आग्रह करूँ कि ऐसे फिल्म ला प्लीज सपोर्ट करो, काबर कि जवानी जिंदाबाद जैसे फिल्म हमारे छत्तीसगढ़ में अगर आई तो एक रिवॉल्यूशन लेके आ सकत है। तो आप सबो झन से बस निवेदन कर सकत हूँ। और जैसे सुबह आज 12 बजे वाले शो में एक दाई आई रहिस हे फिल्म देखे बर, वो एकदम खुशी खुशी आइस, मतलब जैसे देखिस वो रोए चालू कर दिस, काबर कि फिल्म में कुछ ऐसे सिचुएशन है, एक ऐसे पड़ाव, ऐसे मोड़ है, वो सीन ला देख के वो कंट्रोल नहीं कर पाइस। हाँ, बहुत झन लोगन मन हा रो डरे नहीं। हाँ, बिल्कुल, मतलब लड़का मन भी रोवत हे, काबर कि दोस्ती वाला एलिमेंट अतना स्ट्रांग है, कॉलेज के बकर मस्ती मजाक के साथ साथ वो दोस्ती वाले जो दर्द है ना, वो एमा साफ साफ झलकत। आप मन के एकदम हटके किरदार है ये फिल्म में, आप मन ला काम कैसे मिलिस हे और किरदार कैसे? देखो भाई, मोर ना जब से मैं अभिनय शुरुआत करे हूँ तब से मैं ठान के रखे हूँ हमेशा अलग ही करना है मोला, अलग किरदार ही निभाना है। शुरू पहला फिल्म मोर रहिस हे कौन से, महूँ कुंवारा तहूँ कुंवारी। हाँ। दूसरा रहिस हे नवा बिहान, तीसरा रहिस हे चाहत, और आज है जवानी जिंदाबाद। तो सारा किरदार अभी तक मैं अलग निभाए के कोशिश करे हूँ और आगे भी कोशिश करूँ कि मैं हर फिल्म में अलग किरदार, एक अलग स्वरूप में दिखाई दूँ। जवानी जिंदाबाद के एक्सपीरियंस बताओ सर, काबर आप बहुत ज्यादा मस्ती भी करे लगा, काबर कॉलेज लाइफ, स्कूल लाइफ में देखा, कितना मस्ती आर्टिस्ट मन से ये सब पूरा कलाकार। जैसे कॉलेज के कहानी है, दोस्त यार मन के बीच के कहानी है, तो जतका भी हमन को आर्टिस्ट रहे, सब जन जैसे फिल्म में दिखत है ना, वैसे ही एज यूजुअल एकदम सेम हमर रियलिटी में भी दोस्ती है, ओखर ले गहरा दोस्ती है। तो जब दोस्ती अच्छा हो जाथे ना, तो काम करना बहुत आसान हो जाथे। और फिल्म के स्टोरी, कहानी, डायलॉग राइटिंग जो करे हमारे डायरेक्टर राइटर गंगा सागर पंडित जी, ओला सैल्यूट है यार। 2.5 साल से मैं स्टोरी में हमन लगे हैं। वो 2.5 साल पहले मोला ये स्टोरी सुनाए रहिस, बोले, "आकाश, तोला करना है, तोर साथ ही करूँ मैं फिल्म।" तो ये मोर सौभाग्य है कि ऐसे डायरेक्टर प्रोड्यूसर, ऐसे डायरेक्टर राइटर मोर साथ काम करे के चाह रखत हे। और मोर सौभाग्य है और मैं हमेशा चाहूँ कि मैं अपन किरदार ला 110% निभाऊँ, ताकि ऐसे अच्छा अच्छा फिल्म छत्तीसगढ़ के जनता मन तक पहुँच सके। पब्लिक मन से कोई अपेक्षा नहीं है, बस मैं चाहत हूँ रिव्यूज देखो, जेन्युइन रिव्यूज आप मन के सब सोशल मीडिया में चलत हे, रिव्यूज देखो और आ जाओ। और मैं गारंटी दे सकत हूँ, 200% गारंटी, अगर अच्छा नहीं लगी तो मैं आकाश सोनी मैं अनाउंस करत हूँ, मैं पैसा आप मन के वापस कर दूँ। लेकिन शर्त एक है कि शुरू से आखिरी तक देखना है भाई, ऐसे नहीं कि आए और 2 मिनट देख के चल दिए। तो टर्म्स एंड कंडीशन अप्लाई। हाँ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।